जय मसीह की। आज आपां पढ़ांगे मत्ती रचित सुसमाचार का पहला पाठ। इस पाठ के शुरुआत में यीशु की पीढ़ी के बारे में जिक्र करया गया है, तो थोड़ा ध्यान तै सुनियो, वीडियो को बीच में ना छोड़ियो। तो इसमें लिख्या है, यीशु की पीढ़ी। ये यीशु मसीह के पूर्वजां के नाम सैं। वो राजा दाऊद का वंशज था। राजा दाऊद अब्राहम का वंशज था। अब्राहम का बेटा इसहाक था अर इसहाक का बेटा याकूब था। फेर याकूब तै यहूदा अर उसके भाई का जन्म होया। यहूदा के बेटे फिरिस अर जोरह थे। फिरिस अर जोरह की माँ का नाम तामार था। फिरिस का बेटा हिस्रोन था। हिस्रोन का बेटा एराम था। एराम का बेटा अमीनादाब था। अमीनादाब तै नहशोन अर नहशोन तै सलमोन का जन्म होया। सलमोन का बेटा बोआज था। बोआज की माँ का नाम राहाब था। बोआज अर रूत नै ओबेद का जन्म होया। बोआज अर रूत तै ओयोब का जन्म होया अर ओबेद का बेटा यिशै था अर यिशै का बेटा राजा दाऊद था। राजा सुलेमान दाऊद का बेटा था, जो उस बिरबान्नी तै जन्मया था, जो पहले उरिय्याह की घरआळी थी। सुलेमान का बेटा रहबाम था अर रहबाम का बेटा अबिय्याह था अर अबिय्याह तै आसा का जन्म होया। आसा का बेटा यहोशाफात था। फेर यहोशाफात तै योराम अर योराम तै उज्जियाह का जन्म होया। उज्जियाह का बेटा योताम था अर योताम आहाज का। फेर आहाज तै हिजकिय्याह का जन्म होया। हिजकिय्याह तै मनश्शे का जन्म होया अर मनश्शे का बेटा आमोन था अर आमोन तै योशिय्याह का जन्म होया। फेर इस्राएल के माणसां नै कैदी बणा के बेबीलोन देश ले जाण तै पहला योशिय्याह तै यकुन्याह अर उसके भाई का जन्म होया। बेबीलोन देश में पोहोचे पाच्छै यकुन्याह तै शालतियेल का जन्म होया अर फेर शालतियेल तै जरुब्बाबेल का जन्म होया। जरुब्बाबेल तै यहूदूद का जन्म होया। यहूदूद तै एलयाकीम का अर एलयाकीम तै अजोर का जन्म होया। अजोर का बेटा सदोक था। सदोक तै अखीम अर अखीम तै इलीहूद का जन्म होया। इलीहूद का बेटा इलियाजर था अर इलियाजर मत्तान का। मत्तान का बेटा याकूब था अर याकूब तै यूसुफ का जन्म होया, जो मरियम का धणी था। अर मरियम तै यीशु, जो मसीह कहवावै सै, पैदा होया। इस तरियां अब्राहम तै दाऊद तक 14 पीढ़ी होई अर दाऊद तै लेके इस्राएलियां नै कैदी बणा के बेबीलोन देश भेजण तक 14 पीढ़ी अर इस्राएलियां कैदी बणा के बेबीलोन देश में भेजे जाण तै बखत तै मसीह तक 14 और पीढ़ी होई। अब हम देखांगे मसीह का जन्म। यो हमें बताया गया है मत्ती रचित सुसमाचार का पाठ नंबर 1 में 18 लाइन तै लेके अर 24 नंबर तक, यीशु मसीह का जन्म। यीशु मसीह का जन्म इस तरियां होया कि जिब उसकी माँ मरियम की सगाई यूसुफ कै गैल होगी, तो उसका ब्याह होण तै पहला ए बेरा पाट्या के वा पवित्र आत्मा की शक्ति सै गर्भवती सै। पर उसका धणी यूसुफ, जो एक धर्मी माणस था, उसनै बदनाम न्ही करणा चाहवै था, इस खात्तर उस ताहीं चुपके तै छोड़ण का विचार करया। जिब वो इन बात्तां नै सोच्चै था, तो परमेसवर का सुर्गदूत उसनै सपना म्ह आके कहण लाग्या, अरै यूसुफ, दाऊद के वंशज, तू अपणी घरआळी मरियम नै अपणे धोरै ल्याण तै ना डरै, क्यूँके जो उसकी कोख म्ह सै, वो पवित्र आत्मा की ओड़ तै सै। वो बेट्टा जणैगी अर तू उसका नाम यीशु धरिए, क्यूँके वो अपणे माणसां का उनके पापां तै उद्धार करैगा। यो सारा इस खात्तर होया के जो वचन प्रभु नै यशायाह नबी के जरिये कह्या था, वो पूरा हो। देखो, एक कुंवारी गर्भवती होगी अर एक छोरा जामैगी, अर उसका नाम इम्मानुएल धरया जावैगा, जिसका मतलब सै, परमेसवर म्हारे गेल सै। फेर यूसुफ नींद तै जाग के परमेसवर के सुर्गदूत के हुकम तै मुताबिक मरियम नै अपणी घरआळी बणा के अपणे धोरै ले आया। अर जिब ताहीं उसनै छोरा ना जाम्या, जिब तक यूसुफ उसके धोरै न्ही गया अर उसनै बाळक का नाम यीशु धरया। आज के भाई पाठ में, वीडियो में बस इतना ही। लगातार हरियाणवी बाइबल हमारे साथ आप भी पढ़ते रहिए। परमेश्वर आपनै बहुत सी बरकत देवै, आशीष देवै। जय मसीह की।